सबको। राकेश भैया प्रवचन करता, अगर वह प्रवचन करता नहीं आ शराब के सेवन कैले बनी तो प्रवचन ना हुई। शराब पियब काम खराबे हुई। तो ऐसे प्रवचन करे खातिर, भगवान के भजन करे खातिर, भगवान के चिंतन करे खातिर सबसे पहले है आत्मा के शुद्धिकरण जरूरी बा। राकेश भैया पी के शराब नहीं होई प्रवचन हो जाला सबको अनन्य मन हो जाला सबको।